अरे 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 मुस्की मार के जब बोले लू करे जा अरे अरे गिर जाइए। करे जा समाज लहू ठवा के ललिया कानवा के ऐसे करे। बोलिया हरे अखिया के तोहरो सिंगारवा के हो धना हाल फाम चवले बा लीला पके बिंदिया दिलवा के तोहरो सिंगारवा। सुना एक काम करो तनी हमनी के चल चले के थोड़ा सा तनी कुछ हिसाब किताब पहले वाला बाकी कर ले जाओ। कहाँ कहाँ अरे आवो नहीं ने पागल हो हमारा भी देख के बोली। तो हाँ हेलो बेबी का होता सुना क्या कर रहे हो जानू? करे जा तारे बिना हमरा के रहल नहीं के जा तब। अरे पगली सुना ना अभी अभी पटना बानी कुछ काम से समझ लो ना। पटना का करे? अरे एक मर्डर कर रही यार 3 लाख रुपए देते मर्डर करे के होके हाँ तो मर्डर हो गइल बा। अब बस अब रूम पर बानी बस तुरंत हम निकलते ठीक है ना। अच्छा कुछ कह सुना रंगदार लवर तो हम पटैले बानी नु ऐसन कौन बा- केकरा से डरे के बा आई घरे घरे बेर आई का बनाती। अरे कुछ भी बनाओ तारा हाथ के तो जान जाए कि माड़ो भात ठीक लागेला। ऐसे तो माने माड़ा भात ना खाई ना हम जानते मंचूरियन बिरयानी सिरयानी सब खोले बानी। हाँ, लेकिन सर। बनाओ जो भीतर मन में लालसा इच्छा हो तो हम बनाओ हम खाई। आ सुना ने का कोनो घर में कोनो कुछ बोलत ना रही सुनो कोई नहीं के बोलत के बोली ठीक बा टोला मोहल्ला में कोई ना ठीक कोई ना बोलेला बाहरवा लिखली ना तो ऐसी फोन पे अरे कान पे फोन लगा के लिखली ना कोई हमरा के तकबो ना कर ना सको ना सुना बेटा ना हैं एकाल तू रे मामा का है हां ना कहलू कि हमरा के बोलत रहा सही है गांव में के हाँ। ओही गाड़ी स्कॉर्पियो लेके 4 गो स्कॉर्पियो लेके नहीं जेबे नो आ 6 गो राइफल पानी कौन बांध ले थी बांध फरौना हरे हैं कि हमरा कैसे ऐसे बोला था ठीक नो कुछ कह सुन तनी वीडियो कॉलिंग करे ना अरे बाद में अभी ना कुछ लोग बाटे करी ना प्लीज पागल हो सोना अरे काहे ऐसे कइले बाड़ी के हटे हैं हेलो माई ये तनी से रुकी तो फोन कर अरे यार माई लौंडिया क्या करेगी पता बन हर बारे में रुकी ना तनी से फोन कर तनी ठीक ठीक तारा बोले के सहूर ना होई हो। देख हमारा के बोल लिए तो बोल दिए लेकिन उनकरा के कुछ बोली ना तो मत इधर के जुबान आवे खींच दे जानता नहीं खी जुबान खींचे खातिर जमल भाई तो पूरा गांव में तो नाक कटवा के रखले भाई काना कटोले है करे तो करे के काहे ने के चल के रह जा तरा अब ना यही घर में हमरा के रही है वो रही आ देखत के हमरा के रख देवेला देख छोटिया एगो बात कही बाप तो तोरा बाप ले तो मतलब है कि जैसने बाप वैसने बेटी जामिए गुली बापो जाके ओने रखनी रख लेलस नतिया आने तेहू ई कुल करत इस निमन करत इस टोला महला हमरा के एको नून लगाए खातिर छोड़ता तू रख ले चाचा के कितना दिन तक फूफा से फसले ना रहू तब ने तारा के छोड़ा ना खेलवाड़िया हां आ तो अपने नहीं समझ ले बस अपने नहीं समझ ले बस रे फूफा के आ चाचा के रख चली हम अरे मत दे चबा चबर बोल मत ठीक बा अबे ना फोन में एगो करम ना त आज ही राइफल लेके ये कुल दाम के दे के डरवावा तड़ू ये कुल हमरा के करवावा तड़ू काहे आई रे ना परी त पट दे के बंदूकिया है जी सटलस त ना बच्चा करत रहू नु छोड़ दा कुछ ना बोलो जन मन करते उन करा जा तोरा जवान बुझाता तेवन कर लेकिन हमरा घर से निकल जो ओकरे घरे जाके रहो उहे तोर भातार बनी तोर बियाह शादी ना हम करम बोल रह दे हमरा उहे हमरा के ठीक बाटे हम ओकर उहे हमरा संगे के ठीक रहब बाटे, हां हां ए बेरा देखला कहत नहीं नो इथि कोई के गिज के छो दी तारा के तारा के नु झाइलो तू ठीक के लिया ना जाई रानी ना बनाई तारा के हां गिज के छोड़ी हां रानी ना बनाई तू बने हमरा के रानी बता ना चुपचाप रह ये गौरी बात सुन ले मतरिया आवता ए बेरा आवता आ ओकर सामने तोरी के खड़ा नहीं के देखे के बा घर में ढुक जाए के बा आवे बे नतियो के ना हम इज्जत उतारे त फिर से बात आव तनी बात बतिया ऐसन घर के लइका पटैले बानी हो कर बापो रंगदार वो रंगदार एगो फोन करी ना तो पट्टा देखा जाला हम कितना खुश रही ना लागेला कि 4 गो हमरे आगे पीछे बॉडी गार्डे बाना सब कुछ काम बहुत खुश बनी बार जाता नहीं उनकरा के छट्टी पले मुर्गा लिया देवे आ बनाई उनका के आ लेग पीस अपने हाथ से खियाई कितना खुश होई है आ भाभी के घर में राखब उनकरा के बेड पे तब आके 8 बज गई लेट हो गई तना मम्मी जी खिसेबो करेन कि अभी तक खाना ना बनैलक चल नींद लाग जतन त नींद खुलत टटे ऐसे ही कमर में दर्द रहत टटे बारिश के दिन बट तो का बुझाई कि कब दिन होता कब रात हो के बाजी के बा हो कनिया हां दीदी जी का करत हो कुछ ना प्याज काटत रही का कर औ कहां भाई हो तार बूढ़ी
वहाँ के हो खा मम्मी जी बहरिया ना लौकलिया लगा त खेते होते का गोइल बड़ी। अब काज ने दीदी जी देखी बहरिए बैठल तो हो खाऊं चिल्लात रही। हाँ अब कहिए हमारा घर से लेके आई रही आटा पैसा हो आज ले अपना मने दिली ना बताओ अपना से समझे के नु चाहिए। हाँ क्या करम दीदी हमरा तो नहीं के पता कि मम्मी जी आटा ले ले बानी। हाँ तो तारा के ना बतौले हुई इनका जने गोइली अभी वही दिन पिसवैले रही तो कहली हमर से के कनिया तनी हमरा के दाना 2 किलो आटा हमर पिसाई त बिहाने भइला दे दे। आज आके 7 दिन 8 दिन हो गेला जले उनकर बिहाने ना भइल। मम्मी जी हो कुल काम करतनी हमरा से का कहनी कि दुकान पे से लिया आवतनी तब हम का जाने। देखो हम जानी ना कनिया के देखो जैसे हम तारा के मांगे आईनी तो देत खान के ना जाने लेत खान तो वही तर देतो खान कोई मत जाने कि ना। हां बात सही बा रौ दीदी। आउ का भी तार नंदी हो का जाने एनिए कनी हो खम वहां के। आहो एगो बात कहे कनिया। हां बोली कहियो मत न तो तार ससुर लड़े लगियन। आहो तार नंदी काता ना फोन से बतियावेले हो। आहो करा के रखले बिया मैं गांव में हल्ला भइल बा। के करा के जी टीकारा के ऐसे काहे कहतनी जे हमर ऐसे नहड़ी न तू घर में रहत तू का जानबू बाहरी रहबू तब नु जानबू तारा से छुपावत होयन जे माई बेटी गली में बसवाड़ी में को कहली देखले बरसन लइका लइकी बतियावत ना जी वो जीजा जी से बतियावत होई हां अपना पागल। अब जाए हम सुनले कहतनी अपना आंखी से देखले नहीं खी बाकी जानते हो जब लइकी जर जवान हो जाली सन तो देख सुन के होने बियाह शादी कर देवे के चाहिए। देखते बड़ जे जुग जमाना कातना खराब बाटे मम्मी जी के ना समझे के चाहिए दीदी। हां तू तो कनिया बड़ू तहार का चले बसाए वाला बाटे लेकिन बोलम तो कहन कि देख कर पटर पटर मुंहे चलत है सब ना बोली ना। आज कातना माइयो बाबू ऐसन होलन हो आ कि पचवले रहेलन जन बताओ भर गांव में हल्ला हो गइल बा तर ससुई के मालूम ना हुई कि हमर धियावा का करतिया बेटिया का करतिया। आए देखो कैसे त कहालन कि उजर कपड़ा आ लड़की के इज्जत बराबर होला जौन एक खाली दागी लाग जाए न त जिंदगी में कबो ना छूटी कतनो धोबू सरफ ले साबुन ले त का। हम तो ऐसा नहीं देख ले दीदी जी का करो रो बोलत रही ना बात छोड़ी ना। अजय हम सुन कह देनी हां ऐसे बुरा मत मनिया कहिया मत अपन ससुई ले के ऐसे ऐसे कहत रही आइहन नो त तनी कह दिया ठीक नु कि आई रही दीदी आटा मांगे खाती। ठीक बा जात नहीं हो कनिया बताब बतियरे बड़ी तबे ना आदमी आके कहतटे ई कहली फिर हो बूढ़ी अइली तू हो कहली केकर बात सुनी। आज तो मम्मी से जिसे कहबे करम चुप ढेर दिन लगैली हम। राजा जी तब काहे इतना फनाई रह काहे ना फनाई प्यार कइले बानी तारा से ता फनाई के कर संग मिले खातिर। देखा सुना ना हमरो निक नहीं लागल लेकिन क्या करबू प्यार ऐसा चीज है नु कि गुहो पर बैठा देला का लेकिन ये हमारे बैठे के हैसियत तनिको नहीं खे नहीं एसी कूलर में रहल बानी हम। सुना एगो बात कहनी है तार नाम आज के बाद छोटी ना तार नाम आज के बाद झुमकी रही। सही में तो झुमका हमरे खातिर नता ता बनवा दी तब ना पहन के चलो तो सब कहीं झुमकी झुमकी। सुनो राती में पूरा एकदम प्रशासन जे लखदा लखटी एकदम होई रहे। हां मारनी एकदम स्पॉटे ट्रक से बीच रहे पे गोली एक रहे व्यापारी रहे एन तेन करत रहे आए 3 लाख रुपया देलन सामरक पार्टी एगो चड्डे गोली मारनी चड्डे मार लेनी बस सीधे अब यहाँ खोजत रहो। सुना कोनो गांव में तारा भाई होके भतीजा होके कोनो कुछ भी होके बड़का बाबू मौसी मौस केहू होके कोनो कुछ उल्टा बोलेला हाथ लगा तो बातें कुछ कही सुना रो रंगदारी लेकिन करी ना नु बाकी जे हो। अरे रंगदारी के बात न करो सबरे बातें हाला राइफल से खूंटा ठोकाला लेकिन हमारा राइफल खूंटा ठोकेला ना हो सीधे जवानी ठोकी। ओहो चले के वाला कले ठीक नु ए सोना हमार मन करता राम मंदिर जाए खातिर हमरा के लिया चली नु। अरे सोनावा रे सोनावा खोल के देखा दे ना सोनावा रे फोन तोर बंद करताए लेकिन हमार सोनावा के जब फोनवा मन हो जी ना तो घरे पहुंच जाई। सोना कम से कम हटना दूर से आइल बन से भेंट करे खातिर तेगो ओहो ये तो एक और बस का अरे चलो चले ले उतान हरदम को चरेले पान ताहर फिरी बा दुकान रंग बाज राजा के। सोना कुछ कह तारा के जब से हम पटेले बानी ना त गांव में हम कोई से ना डरानी कोई से। गांव में सुना ने गांव में कौन कोना के माई शेर बिया बच्चा पैदा कइले बिया कि ई मुखिया के लड़का से टकरा जाई
6 गो ट्रक चलती है, हमारे 6 गो ट्रक। कोनो ऐरू गरु कुत्ता के बच्चा, कुत्ता खानदान का हम ना है, समझ गए नो। हाँ, आ सुन लो, तू मत समझे नु कि गरीब घर के बेटी हो, गरीब घर के इंसान के थी कुछ हो, ई सब कुछ नहीं समझे। तू सारा सीधे समझेगा बा कि जौन हमार लवर बा, सीधा रंगबाज बा, वो खूंटा जे राइफल से खूंटा ना, वो जवानी ठोकेला, ठीक। आ घर में कोनो बोलिया सुनो, जवानी ठक दी है। हाँ सीधे कहे के बा मतरिया बोलबे रे, वो खाली फोन करम नु अपना यारवा भी, तो राइफल से जवानी ठोक दी। हाँ। थर थर कांपे लगे हैं एक सब। बार हम नहीं आई रहा घर में तो माइक भी ऐसे जैसे राइफल में ठेके लगे उसी को ना बचवा ना कहे लगो, तबे ला हमारा और ही कोई ना बोलेला। तार मामा के लेके आई रहे, हाँ। फुटफुटात रहे, ठेकाने है जतनु हाँ। लागल हो गए मुते शुरू बैठे में। चुप ए सोना अब ढेर बतिया देने, चलो ना घर आवा। घरे। हाँ, पेड़ ओड़ लगा देले बानी भौजी के। ओ आज घरे ना का ले न एक बार जाता नहीं खाना ना खा ली, भूख कम से कम आइल बनी त कम से कम मान ल कि तनी एगो कुछ हनुमान चालीसा के आरती हो गेल ना। काट देनी। अरे जा चली अब जाई नु। अरे ओठवा के ललिया कानवा के ऐसे करे? बोलिया, हरे अखिया के तोहरो सिंगारवा, के हो धना हाल फाम चवले बा, लीला पके बिंदिया, दिलवा के तोहरो सिंगारवा। सुना एक काम करो, तनी हमनी के चले के थोड़ा सा तनी कुछ हिसाब किताब पहले वाला बाकी कर ले जाओ। कहां अरे आवो नहीं ने पागल हो, हमारा भी देख के बोली सुना। चलो जल्दी जल्दी चीर के बना दे, आई बना दे तबे नु का करबू। पतो ऐसन भी या धीरे धीरे काम करे वाली एगो बहिलावा बेटी भी या खिलवाड़ी या तो ओकरा यारे भातार ले तंग में भी या पड्डू के कुछ बोलला पे कहती है धमकी देबे लागत है, त मारवा दे तो चिरवा दे। देखत न ओकर यार भातार कितना दिन ओकरा के साथ देबेला, हमू देखिए लेता नहीं, वही से तो हमू चुपे बानी, बोले के हमरा कुछ नहीं के। का हो देखी तो चल भौजी नु हो तो ना चावले वाला की हो ढेर नहीं के खाई ना तना परिवार बउए ओ खेलवाड़िया के चिंते नहीं के, ओ खेलवाड़िया खाई के ना खाई ओकर तो 10 गो यार भत्तर बड़न हे नहु मंगाली हो नहु मंगाली जानते बड़ू तो लेके आ जला पैक करवा के, तो ओकर कौन चिंता बा। 2 गो मुर्गी कहीं बनावे के बउए हाथ में चल के कमे और चौलो कर दे तू तो ठीक न रही। तो इतना देखी तो हां हाथ में काट हो तने बनाई ह ठीक बा। अजी मम्मी जी एगो बात कने सोबिना भेवले बड़ू सोयाबीन दबी नहीं की बोले, लेकिन भेज देता नहीं भेज देबू तो ठीक न रही। सोबिना के सब्जी भात बना दीजिए, का करबू गरीब दुखिया के आदमी के जिंदगी हो। ए मम्मी में पिलुआ बाड़ा से बताई तो एक गो हो गेलो ऐसन बिंदिया पिलुआ वाला चावल के खा पागल आइल बड़ू। पिलुआ वाला जेकरा घरे धन रहेला ओकरे घरे पिलुआ होखेला सन, अभी जाना तो ना जेकरा घर धने ना रही ओकरा घरे पिलुआ कहां ले होई। अजी मम्मी आउ कहां गोले हो के ओहे खेलवाड़िया कजरा हम फेरम बानी, हम बोलता नहीं तो मुंह हमारा से लड़ावा तड़ी, तू तो बोलबे मत कर, हमरा से कम मत बोला, बहुत बोला तड़ी मुंह तो मतलब कहे के नहीं के। ये बताओ जब वो मतारी के नहीं के तो भौजाई के ना गली में रही हाँ आय हमारा के बोलते बन जा तो बोली निकलबे ना करी मम्मी जी। हां एगो भतार पटा ले बिया पड्डू के थाना जे पुलिस ना बोले को घरे आके रहन देता, जे ना कहे को उहो कहता, जे अपन नहीं देखो तो आके घर में कह देता कि तार नदी ऐसे कहतिया, तो मम्मी जी कहाँ बड़ी ऐसे ऐसे बताई तो हऊ कोपचा के पतोहिया के कहतिया कि ए कनिया जान जी ना कि देखत न तो बसवाड़ी और तो घर के पीछे फोन से दिनों राती लाग रहतड़ी। बताई तो ये सब सुनत अच्छा लगता तो डांटी कि फोन लगे काहे तू घर के पीछे जतड़े बतियावे का अब हम कहीं हमरा कहला के में कुछ बा। हाँ, आज हमार बेटिया वैसा ना रही तो आज हमरा के तोरे ना कोई कही कुछ बेटिया वैसा बिया तबे न कोई कह देता, कोई जे करे बुझाता जवाने कह देता बोला ना तो ठीक है आज उहे ना हमरा के बोले सुनवा मतिया सुनी अच्छा लगता रो हम बोल देते तो हमारा हम खराब हो तनी कतो तू अपन देखो तो ठीक बा राउत जा मन जाए दो ना तू बोला तारा के झोटा उटा धली तो हम का करब बोला ना। हां ये रहिए जाई झोटा धरियन तो ठीक है ना बा जाए और चौरा काट के धो के ले आवा धनिया बैठल बता जा ले आवा कितना निकलेगा इतना ना। हां निकाल दे हां ठीक बा जा ठीक है नु कहतिया हो आई एकरा के कुछ चीज बुझी एकर इते एक तबड़ा के मुहारे बिया एक तबड़ा के ओकर मार दी तो नाचे लगी। जब वो हमार बेटी हो के हमार झोटा
आ बाई ओठे में ओकर देरी नहीं खेलाग ती तो भौजाई के करा के करत या आके ननद के करा संगे बनत हुए। सुना हम सोचले रही हाँ। कि अइबा तू आय अंडा का सब्जी बना के अच्छा। खियाए घच्चर घच्चर। हाँ हो ठीक कहता रू बाकी मुर्गा मछली खात रह जा ढेर लेग पीस खैनी जाना खैला पर चुटू चुटू मुंह बहत रहे लेकिन अंडा मुंह में डाला पर खचर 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 करेला दांतों खुश हो जाला जीभो खुश हो जाला सोनाली ना हम खेम अरे जब हम जनती हम खिया अरे मोगी मिली कोरिया कोरिया बनी ना ना अरे सेजिया पलैती दुगो अंडा मिजाज बनी जाई त ला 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 मार मारा ला ना ऐसे ना कैसे खा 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 फेन छोड़ो खा फेन खा देख ई गाना चौभा चौभा आ खा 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 देखा देखा आ देख कौन हचर में खा मुबा ओ हो मामा ला ला घचर घचर अरे जरे लागल कि ना मुंह जर गई रहत का बोल खियावा अच्छा से ला लो ना खा हाँ सुना आय खा के इनका पर हमरा के लिए चला अच्छा एक बात मार्केट में कही सुने ना हम अपना दिलों के खिया दी तू खोलो में दिल ना खाई हाँ खा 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 दिल हमर खा खा ला हमर दिल खा ला तू खा ला ना ना तू हम खाई दिल खाइलस तब तू खाला अल्लाह खाना खा दादा अरे ला सुना अरे सुना खा लीनू हम मर जाई जहर मार खा के बोल तो मर जतनी का ए बबुआ लाजे लिहाज आदमी नहीं के बोलत जाए द इथे के मुखिया हड़ा अरे का मुखिया का लड़का है मुखिया के लड़का हड़ा बोली हमें लटपटा जाता तारा के देख के मुखिया के लड़का हड़ा तारा के डरे आदमी नहीं के बोला ए पंचायत के बाबू कुछ करवा दे अपने बाप ले एकर मतलब ये कर ए लाजे भसुर बोलस ना आशा कैसे लाजे भव बोलस ना आशा वादे भसुर छोड़स ना ए सोना हमारे के टाइम में बोले के नहीं खे तू ही कहानी निकाल दा का करे के बाटे अच्छा ये बतलाओ वो दिन रात के बात याद मानो जब चार फैरता द्वारी पे भई रहे हैं याद नहीं खे गरीब दुखिया के इज्जत ना हो आज हमनी के गरीब बेईमान कहीं का इज्जत रे तो का इज्जत बा साड़ी झमकावत रख केकरा बोल पो मुखिया खानदान का साड़ी हो समझ लो ये मुखिया खानदान के पतो बनी हम ही डाल रहे हैं ओना पर 1000 रुपया त गई रहे खरीदे खाइल भात अंडा के खाई एक हम खाई एक हमर सपना के रानी खाई और भसभूसा घचर घचर तहनी के हमनी के तारा अंडा पे थूक दे जा हमनी के खइला के जो का है मुर्गा का खैली ना रे बारे बा खाए के खुदी हगे के पुलाव तौने हलवा हैं सोना निकला जाए के नहीं खे चले के अब घर में अच्छा टाइम भी लग गई ए जे तारे बिया कैसे करते त टिकवा ले टिक के अपना घरे लिए सोना हमरा के टिकबा कि ना टिकबा सुना हां इनके कहनी सुनो कि खाली सपना तोरा के सजावेला शादी बियाह ना करे सुना तोरे चलते हमर बेटा नहीं खे आवत बुझाई ना तोरे चलते जेवन ते करनी करत रे ना आय तोरे चलते हमर बेटा नहीं खे आवत बुझात हो तो मर जाइयो नहीं हां हमरा चलते नहीं खावत बाप भाई के मुड़ी गड़वा के रखले बाड़ू आ सोचे तो हम निमने काम करत नहीं जात तड़ू तो देख देखो तो कुछ अरे आई गोइले दाल दौरा आई गोइले सिरी मौरी आउ कहां बनी रे भौजी कहां बनी रे कहां गई आई गोइले बेटी के भातारो यार माई मुंह बनाव सियार लेखा रे लागत का बाड़ू इकुल गावे में बहुत निक लागत बाबू आज तहार बेटी बहन ऐसे करित ना तो तू ऐसे ना करता जा सीधे गोली मार देता जा आ दिन दहाड़े हमरा घर में तू आवत तो जौन मन तौन करत आ टोला माला देखता हमनी के कोई इज्जत छोड़त है बताओ ना इज्जत बा का इहे देखल चाहत रही हम देखा देली प्रगट नो और तो बैठ के भाषण देता नहीं ऐसे आदमी के तो मारे के चाहिए बेबी ला भर भतार के ये लौड़ी छोड़ी कौन अब का चाहिए इसको पार कर दो ओए लौड़ी छोड़ी इसको पार कर दो शांत ए तू तो बोलबे मत कर निकाली क्या रे देखा। निकाली का बंद किया ठोक दम अभी देखा हम मन काम तरह ये चाहतली नु ठोक दे जानू ठोक दो के ह हम पतो है देखा अगर ये कुल करे के बते करके लिया के अपने घर चल जा हम अन्य घर रोज रोज ऐसे कुरकुराहट मत करवावा ठीक बा कहानी चलते के नहीं बानी जी सुना रे अपन मन हमरा के जी से उठा के लेके चल अरे हाय दादा जाई काहे घबराता रे ई काहे जा ई का आए बानी पोली एजेंट बन के बूथ पे वोट मारे वो तो वोट तो पहिले मारत हां में हल्ला बा तब मैं शक नहीं खे तहन लोग के का जाई तहन लोग के आदत बा दूसरा के बेटी बहन के आवाज से के
आदत एक क्षमता बा। दूसरा के का दोस्त जब अपने दही खाते में तो दूसरा के का तो आज हमारे वैसे देख। जिनके में जल अरे मुड़को कनी ढेर बोली ना तो दे दे चार खा जल्दी कि ना तारा के रखी ना ए। एहू के पार कर दो सोना एहू के पार कर दो ढेर बोलत का है। कह- रखी 6 महीने का छोड़ दे तो 6 महीना रकम तो 6 महीना के बाद तू आ जाइयो। हां ठीक है मुंह में तो अब काहे मुंह बनाओ तो डमरू लेखा। एक अनिए चलते हमार मरद नहीं खाबो परदेश ए सुन बड़ी तू सास लोग तारा में इज्जत करता नहीं तार तो खुश हो चाहिए हो कि दामाद हाँ। मुखिया खानदान के ही बहू बने के इनके सौभाग्य प्राप्त होता आ तारा सास बने के सौभाग्य प्राप्त होता। ओइसन मुखिया खानदान पे थूक हां आइए मतरिया सोचले सुनी तोरता काटे ना रहे तोरता काटे ना रहे रे मतरी गोड़ा काट दे। नहीं खेला का खिलाड़ के ले जब कना देबो जी हां हम घर में ढुकाई वो के छोड़ी फुला के ए बुलबुल जा ये हाँ। दिखावे के रहे हां हम ये सब ए देखाए रुखी ए रुखी जा ना तो बना दम तारा के दुखी। ना छोड़ दला सुनो तारा के वास्ते ले हमरा के छोड़ ये काला खौफ खेलवाड़िए बस ये काला खौफ जानू हम गला सोची- सुना तुम्हारे सामने हमरा ई देख, पता कोई कैसे ना बोल दाएं पाए में हाथ लगो है तो तार माइक कापे लागल हिया हे से तो डर बोइले बा का हे से खुद नु हे से तो हे देखो से लोग ना कोनो जाने खोखत ना रुकिए भौजाई लगी हां हैं? हां हां ई बहुत बदमाशी है कहन नहीं ये कर। स्कूल बात कह देवेले पटर तो पटर का विचार बे ओकर पर कौन धारा लगा दी का ना रहे द ओतनो भी ना चल हम सुना? भौजी के घर में चले के चलो करुआ तेल बानू हैं? करुआ तेल गोड़ में लगा दियो हिंग का तेल तनिका पार पे दर दिया टान ली औरी कहां लगे अरे ऊ हो हमारा फुलेल के तेल बानू फुलेल के तेल हम तनी छतिया पे लगा के तेल दिलवा हमर ठंडा रही। अरे बाप हो आवाज सुना आवाज ए आइए दादा ऐसे ना अरे, अरे। अरे मुस्की मार के जब बोले लो करे जा अरे गिर जाइए करे जा समाज लहू